हेलो जी, राम राम जी सारयां ने। और सारे किस्से, उम्मीद करां भई सारे बढ़िया होगे और भई बढ़िया रहने भी चाहिए, ठीक है। रात का टाइम था तो ये व्लॉग मैंने बाद में डाल्या, तो ये रक्षाबंधन तै पहलेड़े दिन का था। पहलेड़े दिन का नहीं दोस्ता, एक दो दिन पहला जो बुआ आई थी, तो यो व्लॉग बस जब थी एडिट उडिटिंग का मन्ने टाइम नहीं था, क्योंकि उस दिन तो बहुत बिजी सी रूटीन चल रही है, जो गैल गैल बनाए हुए पड़े जानते, तो यो गैल गैल एडिट नहीं हो रहा था व्लॉग। तो यो ज्यां करके मैं थोड़ा सा लेट आया था धोरै, क्योंकि भई रक्षाबंधन पे क्योंकि सब कोई आ रहा, कोई जा रहा है, दो तीन दिन तो भई देखो लेडीज न्यू आण जाण में हो जाए, तो भई व्लॉग पूरा देखियो, बढ़िया लगेगा। और दोनों बुआ आ रही थी और भई लक्षिता की जो छोटी बुआ है वो रक्षाबंधन तै पहलेड़े दिन आई थी और लक्षिता ने बांधी थी, वो व्लॉग मन्ने थारे तै दिखा दिया था। तो भई याड़ै रात का टाइम हो रहा था, क्योंकि भई सुबह फिर धार धूरा का टाइम हो जाए, तो हम तो भई रात ने बांध बूंद दी थी। और व्लॉग भई लाइक ज़रूर कर दिया करो, सब्सक्राइब कर दिया करो चैनल ने। ये देखो भई कितनी प्यारी प्यारी राखी। उड़ै, उड़ै बैठ जा बेटा, दादी के पास उड़ै बैठ जा। प्रियांशु की बनाई। अरे, तू ना जा तेरे मामा के बांधण, प्रियांशु। दादी यार आ रही, आपां भी चालेंगे तेरे मामा के बांधण। ये देखो भई प्रियांशु ने। तो भई हमने रात ने बांधी, मैं सुबह ये स्कूल में चले जाएंगे। सारा खा जाए भी हो, जूठा ना छोड़ा कर। पीसे भी देणे पड़ा करें। अरे दादी तेरी ड्रेस ले रही है और पीसे ना दे इब। हैं? बंधवा ले बेटा। ओ पन्नी ना वो कर दे ना, जब ना लिकड़ती। आज तो बुआ मीठा ही मीठा हलवा खाए हुए जी भर रहा है। त्योहार पर न्यू हो जाए बेटा। ये बुआ पहला की ढाल कड़ै वो रह रही, दिवाली ने कितनी मिठाई जा, पहला देख कम हो जानते, हलवा हलवा कुछ बनाया करते ना, वो पकवान कुछ भी बनाते भई कढ़ाई। अरे इब कोई ना इतनी ढाल की मिठाई आ जाए, कोई ना हलवे हलवे बनाता न्यू, थोड़ा भाई जोत जात खातर तो ले गां गू का लिकड़ जा। वो बाल्टी में पानी है ठंडा, मत यो डब्बा भर के धो लियो बेटा। चले, बताइए उसमें। क्या, वो औड़ै तो बंधेगी, हाथ में ले लेने से ना, दूसरा बंदा को दिखा दे, बांध दे। फिर दिखण ला रहा, हाथ में ले तो क्या हो जा, दिखण ला रहा, वो नहीं दिखती। गलत सुन रहा बेटा। मन्ने भी साबत खाणा पड़ेगा। मैंने ऊपर ढूंढ लिया। देखो मेरी कितनी बाल सी बंधी है। डब्बा बाहर मत खंडाइए, डब्बा भर ले। मैम ने दिखाई स्कूल में। बताइए, मेरी दादी बांध के गई है। मैम बूझे ना, कौन सी दादी है? मैं तो मेरे पापा की बुआ दादी, बुआ दादी हुआ। ले और दिखा। लटकता रह गया है। बाबू को मैं बांध रहा है, मैं तेरे पी देगा। हैं? नहीं। तेरे पी देगा। मैं कितना हूँ? आप के रखे, आप के रखे, न्यू कह दे, न्यू कह मेरे नाम के भी तू ये दे दे, न्यू कह धार कर लिए पापा। हाँ। हाँ, कितनी ढीली होगी। ढीली ठीक सै, सुबह कर दो, ठीक है। ज्यादा उसमें अड़क भी फंसा रही है। टाइट कर देना है। ले बेटा। टाइट। खाण दे, बहुत सी लगा दी मिट्टी में। कच्ची तो कर दी। ए भाई, प्रियांशु ने सब ने खा लिया, रसगुल्ला भी मैं खा लूँ। खा ले रसगुल्ला। पापा, दो बार, दो बार पी लूंगा फिर। नहीं, भी बढ़िया नहीं बस। दसो। हाँ, तो है ना बेटा? एक बार। ठीक से, ठीक से हाथ है। मेरे मन मत खाओ रसगुल्ला। रुक जा। तेरे पापा किसा था, तने बेरा? इसके फोटो हम देखिए, इसा ए था तू। कोई छोटी सी आदमी थी, स्कर्ट से पां थे तेरे फोटो हम देखिए, किसा लागत थी, बीच में टूटण हो रहा था। ए बुआ, दादी गेला इसका फोटो देखियो एक बार। दादा गेला जो फोटो देख, किसा उनमें यो, शकल तो कति सेम प्रियांशु जिसी है, पर वो कति पतला सा नहीं था नू। भाई, 50 रुपये लूंगा। हाँ। सब आ गया। 50 रुपये क्या की? वो अच्छी बंद हो रहा है। हाँ। तो पानी सबसे पहला रक्षाबंधन हमने मनाया। ना, एक दो जन और देखा था तुम। फिर वही हो जा, कोई नहीं, टाइम पे उस दिन सबका वो हो जावे है। ये भी के बेरा मैं भी चली जाए बुआ और कभी ननंद ननंद आऊंगी बुआ की। दो बार है। बुआ भूल जा से। और इब हमने बांध दी पोची, और इब हम बतलावांगे अपनी पाछली पाछली बातां न 11-12 बजे ती। न्यू हो जा कई में पाछली बात याद आ जा। ए बुआ, घर आ जाओ जो न्यू हो जा, पाछली पाछली बात जो अपनी वो बीत जावे है ना, उन भी याद करके थोड़ी सी ताजा हो जावे याद। नई याद सी हो जा बेटा फिर। किस धोरै सोगा? हैं? अपनी दादी धोरै। आज ये देख रहे, घर जाया करता अपनी दादी धोरै। और आके तड़के बांधेंगे, बालकां की बात ये स्कूल में चले जावे, काका के तड़के बांध दे। सही है, उसकी ढीली बांध रखी है। अरे न्यू नहीं बेरा, ये दुकानदार है। ये भी तो बंद कर दिया ना बुआ, दुकान ही कोनी। कपड़े की, सूट साटा की दुकान। फिर इनके घर की। ये दुकान है। इतने ये बूढ़ी होंगी, इतने फोन से कह देंगी। मीरा कर रही है। मीरा कर रही है। लेन देन का क्या हुआ बेटा? अपना इज्जत बढ़िया करा करो, सब बढ़िया। चल नहीं, तैयारी कर दी बुआ। चलो ठीक है, संभाल अपना घर बार में। और के सुख शांति पानी चाहिए घर, हैं? और बुआ, जाया करो, फोन फान की बाट ना देखा करो, बड़ी हो रही है, अगनू का फोन फान कर, थारा घर से, अपना जी करे, एक दिन का टाइम लागे, एक दिन टाइम में ना मिलता, के करे, ये बालकां में नहीं होता, छोटे हो जब तक नहीं सोचा। टाइम लागे जब हम आप मार तो भी ना करता बुआ, कोई चलो भाई, एक बुआ तैयारी कर रही है आज जाने की, एक कल देखती है। और तू बड़े तक जब ना बुआ टाइम काढ का कर डटने का जी, जो बजी करा खड़े खड़े का टाइम लागे, खड़े खड़े आ जाया कर, डटन का लागे टाइम डटन आ जाया। ठीक से बेटी, तुम बढ़िया रहो, बढ़िया जाओ, बस और की चाहिए। तो वे एक बुआ चली गई थी, एक रुक गई थी और ये प्रियांशु दिखाण लाग रहा है बुआ तै अपनी नोटबुक, देख दादी मैं के के काम कर रहा, अपना स्कूल की नोटबुक दिखाण लाग रहा था यो। और फिर अगले दिन की आड़े या क्लिप थी, बुआ एक बे दो रात रुकी थी, एक एक रात रुकी थी। तो या फिर अगले दिन की भी मेरे ध्यान नहीं कौन से वार की थी, क्योंकि व्लॉग ही मैं एडिट करण लाग रही थी फिलहाल गैल गैल, और कुछ के कुछ नया था बताना था, उस दिन गैल गैल आवाज़ दे के एडिट हो जाए तो भी याद रह जाए मेरे। फिलहाल मैं, मेरे ख्याल तै तो जुकर तो रक्षाबंधन तो यो एक दिन पहला का ही व्लॉग हो, तो भी घणा ध्यान नहीं है मेरा, तो आड़ै मन्नै मशीन मशीन लगा दी थी और फिर आगे की मका कोई क्लिप होंगी तो वे फिर मैं ऐड कर दूंगी गैल गैल। छानी एक बार मैं रायता बनाऊंगा। और आड़ै मैं चाह धर रही थी, मेरा टाइम का कोई अंदाजा नहीं था, याद नहीं था। तो ये भी फेर या आगे पीछे की वक्त शाम की थी, चाह की एरी आ गई थी आड़े या तड़के की क्लिप, अगले दिन सुबह की क्लिप, क्योंकि बेबे फिर बुआ जाती बे और मैं बनान लाग रही थी आड़े घिया का रायता और सब्जी धरी थी शाम की। तो फिर भी मका हिसाब है भाई, हम कोई भी, कोई मेहमान आ जाए तो देखो भी कोई बासी खा नहीं खा तो सो वो है। तो एक घिया धरी थी, मैंने सोचा मका चल इसका रायता बना दूँ। तो एक कटोरा मैंने दही का रख रखा था और दही में बहुत सुथरा मतलब घिया का जो है रायता बना दिया था मैंने। और इसमें मैं जीरा भूंद के ल्या रही थी और मसल के सुथरे जो वो मैंने इसमें जीरा ऐड कर दिया था। और एक दो मिर्च गेरी थी, एक मिर्च गेरी थी, क्योंकि भी बालक भी कम खावे हैं मिर्च, सब ने पसंद नहीं होती भी, जरूरी नहीं हो कि एक बंदा मिर्च खा तो सारे खावें, तो हम कम ही खाया करें। और याड़े मैं बनाने लाग गई थी रायता। और भी मैं नहीं जान पाई रक्षाबंधन पे इबकी बार, क्योंकि रक्षाबंधन के उसमें मेरी तबीयत डाउन सी भी थी और मैंने थारे ते व्लॉग में बताया भी था कि दिक्कत हो गई थी, तो ज्यां करके मैं नहीं जान पाई थी। और मनीषा जो मेरी बेबे है, वो इबकी बार उस पर रक्षाबंधन पे गई थी, तो उसकी क्लिप मैं थारी गैला शेयर करूँगी, क्योंकि मैं और बालक नहीं जान पाए थे, क्योंकि उस टाइम पे बेरा जावे तो भीड़ भड़ाका इतना हो जावे है। घर का साधन हो तो न्यू सोचे भाई जल्दी आ जा चले जावे, फिर गैला बालक भी। और बस में मैं एक दो बार जाके देखे उड़े कि इतने दुखी हो जा हैं, बालक भी परेशान हो जा हैं, उतरण चढ़न का रास्ता भी बसा में मतलब इतने भीड़ भड़ाका, कति बीचम बीचा फ्री भाड़े के मारे भी कति बूढ़ी ठेरी सब के मनु भाज लेवा है। तो ज्यां करके फिर मैंने टाल सी कर दी थी, नहीं मेरा एक बार तो जी करे मैं जाऊँ, फिर मैंने उल्टा ही मन सा बना के फिर मैंने टाल कर दी थी। तो याड़े मैं बात करते करते, क्योंकि ये व्लॉग तीन इसने हो गया, रक्षाबंधन तो 2 दिन पहला का बने होड़ा है, तो भाई मेरे इतनी बात याद भी नहीं थी, क्योंकि व्लॉग में मैं थारे ते के बताऊँ कि फिलहाल मेरी यही बात आवे कि तमने दिखण लाग रहा, मैं रायता बनाने लाग रही थी याड़े। और क्योंकि गैल गैल भी बेरा लाग जाओ कि आज के कुछ होया था के नहीं, और इतने दिन पीछे इतनी ध्यान नहीं रहती कि भी के कुछ बताना था व्लॉग में के नहीं, तो ज्यां करके आगे तो मैं इसी गलती नहीं करूँगी, अपने व्लॉग जो गैला गैला एडिट कर दिया करूँगी, वो इस दिन में भी दिक्कत हुआ है। और आड़े या रायता बना के चून भे दिया था मैंने, और बुआ जावे तो ज्यां करके मैं थोड़ा सा जल्दी में वो करन लाग रही थी। और बालका की छुट्टी थी तो मखा भी रोटी बना के खा खू के जब चली जाऊंगी, क्योंकि भी वो बस बासा में जाऊँ जूंगी और खाली पेट भी देखो जाना नहीं चाहिए। हालांकि मैं तो खा के नहीं जाया करूँ, कित आऊँ जाऊँ, क्योंकि मैंने भूख बहुत कम लाग्या करे। और ये प्रियांशु लक्षिता बात करने लाग गए थे अपनी दादी गैला। और प्रियांशु का ऐसा, प्रियांशु बहुत खुश हो जाया करे, इनकी बुआ, इसकी दादी, कोई भी घर में मेहमान आवे। और यो रात ने भी न्यू जिद कर रहा था कि मैं दादी धोरे सोऊंगा, और यो दादी धोरे सोया ना, हालांकि यो घर अपने दादा धोरे सो जाया करता जाकर, और आज यो अड़े सोया रात ने अपनी दादी के धोरे। वो बहुत लारसा राखे भी, जो इनको कोई भी मेहमान आ जाए, इसकी बुआ आ जाए तो यो घर ते नहीं आया कर, उड़े रहेगा, उड़े सोवेगा, तो इसका बढ़िया जी लाग जाया करे। तो बस आज का व्लॉग ये डेतिया था। उम्मीद करें तुमने पसंद आया होगा बे। राम राम सारियां ने।